अब बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर म फटाफट नजर दौड़ाए के। त देखव दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। निजीकरण के विरोध म बैंककर्मी मन के दू दिवसीय हड़ताल। सोमवार अउ मंगलवार के दिन करोड़ों के लेन देन हो सकत हे प्रभावित। एटीएम सेवा रही जारी। उहें, दूसर राज्य म घलो देखे बर मिलत हे एकर असर। राजधानी के देवेंद्र नगर इलाका के एक मंदिर म फांसी म लटके अज्ञात महिला के लाश मिले ले इलाका म फैलिस सनसनी। जांच म जुटिस पुलिस। सरगुजा के ग्राम सिटकालो म रविवार दोपहर खेत म मेड़ बांधे के काम करत मां बेटा ल जमीन विवाद म कुल्हाड़ी ले वार कर उतारिस मौत के घाट। घटना के बाद हत्या के आरोपी हे फरार। धमतरी नेशनल हाईवे म अर्जुनी थाना इलाका के संबलपुर गांव कना बड़का सड़क हादसा, पलटिस यात्री ले भरे बस, 10 लोगन घायल, ड्राइवर अउ कंडक्टर के मौका म ही मौत। जांजगीर नैला उप थाना क्षेत्र के सिवनी अउ पाली गांव के बीच एक तेज रफ्तार बाइक सड़क किनारे ट्रक म जा घुसिस। बाइक सवार एक युवक के मौत, एक हे घायल। रायपुर ले लगे लालपुर लाइमस्टोन खदान म अवैध खुदाई मामला म खनिज विभाग करिस बड़का कार्रवाई। दू हाईवा, दू ट्रैक्टर, छह चेन माउंटिंग मशीन अउ दो कंप्रेसर मशीन जब्त कर करिस सील। केंद्र द्वारा कोविड-19 टीका कोवैक्सीन म ले चिकित्सीय परीक्षण के रूप म इस्तेमाल के टैग हटाए जाए के बाद प्रदेश सरकार राज्य म एकर इस्तेमाल ल मंजूरी देहे म करत हे विचार। स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव रविवार के दिहिस जानकारी। प्रदेश म आज ले बूथ 900 ले बढ़ा के होइस 1200। स्कूल समेत कई जगह होही टीकाकरण। दू हफ्ता म रोजाना 1 लाख लोगन ल टीका लगाए के हे तियारी। सार्वजनिक स्थान मन म कोरोना टीकाकरण बर केंद्रीय स्वास्थ्य विभाग ले मांगे हे गाइडलाइन। जगदलपुर के धरमपुर म नशेड़ी युवक द्वारा एक बुजुर्ग महिला के संग दुष्कर्म के मामला आए हे आघू। आरोपी के पत्नी ह 70 वर्षीय महिला ल अपन लइका के देखभाल बर बुलाए रहिस घर। लइका के देखभाल करे पहुंचे म आरोपी बलपूर्वक दीस वारदात ल अंजाम। महिला के शिकायत म कोतवाली पुलिस आरोपी युवक ल गिरफ्तार करके भेजिस जेल। आम के शौकीन मन बर हे अच्छा खबर। अगर अवइया दू-तीन हफ्ता म आंधी बारिश नइ होइस, त ए बार प्रदेश म आम के पैदावार जादा होए के संभावना। देश म ए बार मौसम म नइ होवत हे जादा उतार चढ़ाव, जेकर ले राजधानी म दूसर राज्य मन ले खूब आम आए के हे उम्मीद। ऑनलाइन गेमिंग के दुनिया अब छात्र अउ किशोर मन ऊपर पड़त हे भारी। रायगढ़ के कोसीर थाना क्षेत्र म ऑनलाइन गेमिंग बर लेहे उधार के वजह ले 17 बछर के एक छात्र के ओकर दोस्त कर दिस हत्या। छात्र के शव चार दिन बाद रविवार देर रात गांव ले करीब 3 किलोमीटर दूर मिलिस जंगल म। पत्थर ले कुचल के छात्र के हत्या के जताए जात हे आशंका। राजधानी के राजा तालाब इलाका ले चाकूबाजी के खबर आए हे आघू। बताए जात हे, दू युवक मन पुराना रंजिश के चलते एक युवक ला चाकू मार के होइस फरार। घायल युवक ला अस्पताल म कराए गे हे भर्ती। बिलासपुर जिला के सीपत क्षेत्र के पंथी म जमीन विवाद ल लेके दू भाई मन म होइस मारपीट। दोनों पक्ष करिस कुल्हाड़ी अउ लाठी के उपयोग। मारपीट के शिकायत सीपत थाना म होइस दर्ज। ग्रामीण क्षेत्र मन म हर घर तक पीए के पानी उपलब्ध कराए के केंद्र सरकार के योजना जल जीवन मिशन के तहत राज्य के अलग-अलग जिला मन म पानी के खोज बर लोक स्वास्थ्य यांत्रिकी विभाग द्वारा विकसित करे हैंडपंप ट्रैकर ऐप के लेहे जाही मदद। प्रदेश भाजपा कार्य समिति म राष्ट्रीय सह संगठन मंत्री शिव प्रकाश दिखिस तीखा तेवर, कहिस भाजपा के सरकार इहां 15 बछर रहिस, अइसन म सत्ता के गुण सब म आ जाथे। फिर इहां समय हे अइसन गुण ल तिरिया के अपन पूरा फोकस कार्यकर्ता मन म रखे के। सीजीपीएससी के जारी करे मॉडल आंसर म पाए गए रहिस गड़बड़ी। संशोधित मॉडल आंसर के आधार म सीजीपीएससी करिस रिजल्ट जारी। मॉडल आंसर गलत होए ले प्रारंभिक परीक्षा के रिजल्ट होइस प्रभावित। पेट्रोल डीजल के कीमत के संग कच्चा माल के महंगा होए ले एसी, फ्रिज अउ कूलर के कीमत म भी आइस गर्मी। 500 ले 3000 रुपया तक बाढ़िस कीमत, ओकर बावजूद जम के होवत खरीदी। रायपुर के टिकरापारा इलाका के एमएमआई अस्पताल ले एक महिला डॉक्टर के स्कूल, कॉलेज के प्रमाण पत्र समेत कई जरूरी दस्तावेज अज्ञात चोर करिस पार। शिकायत म चोरी के केस दर्ज कर पुलिस जुटिस जांच म। ममता बनर्जी के चोट म अमित जोगी करिस ट्वीट, कहिस दीदी ल होवत होही परेशानी, मैं ओकर स्वस्थ होए के शुभकामना संग ओला जनता कांग्रेस संस्थापक स्वर्गीय अजीत जोगी बर बनाए प्रचार बस के उपयोग करे बर आग्रह करत हौं। अगर पापा आज जीवित रहतिस त अइसना ही करतिस। मंत्री कवासी लखमा सुकमा जिला के बालक आश्रम नीलावरम म मुस्कान पुस्तकालय, सभा कक्ष अउ बाउंड्री वॉल समेत कई कार्य के करिस लोकार्पण। लखमा कहिस, ग्रामीण विकास कार्य के तेज होए ले सुकमा के होवत हे सर्वांगीण विकास। नवा रायपुर के शहीद वीर नारायण सिंह क्रिकेट स्टेडियम म रोड सेफ्टी क्रिकेट सीरीज के मैच देख के लहुटे दू लोगन होइस संक्रमित। बिना स्कैन अउ सैनिटाइज के देहे जावत हे दर्शक मन ला एंट्री। राजधानी म तेज रफ्तार ट्रक के चपेट म आए ले एक युवक के मौत। ट्रक चालक वाहन छोड़ के होइस फरार। चालक के खिलाफ पुलिस करिस केस दर्ज। अभिव्यक्ति नारी के सम्मान कार्यक्रम के तहत कोरबा जिला म करे गइस आयोजन, जेमा समाज ले जुड़े महिला पदाधिकारी मन के पुलिस विभाग करिस सम्मान। आयोजन म वक्ता मन कानून ले संबंधित जानकारी दिहिन, संगे म नुक्कड़ नाटक के माध्यम ले महिला, किशोरी अउ युवती मन ल करे गइस जागरूक। नारी के सम्मान की, ये महिलाओं की सुरक्षा संबंधित जागरूकता कार्यक्रम है, जो अभियंता के माध्यम से आयोजित करने के लिए हर जिलों को कहा गया है। माननीय एसपी महोदय के दिशा निर्देश पर, उनके मार्गदर्शन से ये प्रोग्राम आयोजित किया गया है। राजधानी म दारू पिए बर पइसा नइ देहे म युवक ले मारपीट के मामला आए हे आघू। मिले जानकारी के अनुसार, बंधवापारा पुराना बस्ती निवासी एक युवक थाना म शिकायत दर्ज कराए हे के बीते रात दू युवक मन दारू पिए बर मांगिस पइसा, नइ हे कहे म आरोपी मन गाल म ताला ले मार के पहुंचाइस चोट। घटना के शिकायत म पुलिस दूनों आरोपी के खिलाफ करिस केस दर्ज। तिल्दा नेवरा अंचल के ग्राम मढ़ी म तीन दिवसीय राज्य स्तरीय रामायण मेला के आयोजन समस्त ग्रामवासी के सहयोग ले करे गइस। कई बछर बाद रामचरित मानस के आयोजन ले ग्रामीण मन म दिखिस उत्साह। अंतिम दिन कथा सुने बर उमड़िस आस्था के जन सैलाब। ग्रामीण मन भक्ति भाव ले कार्यक्रम के लिहिस आनंद। नशा एक सामाजिक बुराई हे, जेकर वजह ले कई आपराधिक घटना ल अंजाम दिए जाथे। नशा के शौक ल पूरा करे बर कोरबा के तीन युवक पहिली तो छोट-मोट अपराध करत गइन, फेर गिरोह बना के लूट के वारदात ल अंजाम तक पहुंचात रहिन। कोरबा कोतवाली थाना पुलिस के मुस्तैदी के चलते ये तीनों आरोपी मन अब खात हे हवालात के हवा। मारपीट करके, ट्रैक्टर को केस के मारपीट करके, इससे एक मोबाइल जिसकी कीमत 9000 रुपये के आसपास की बता रहे हैं और 520 रुपये नगद ये लूट कर लिए हैं। लूट करने के बाद पे प्रार्थी यहाँ आया, चोट वोट लगी थी उसको, उसके अंदर। कहे घर बैठे।